देवलाशं पावनात् पंकजं यादयित शुक्लविक्रमोक्लं नारदाय यौग्यं बलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता धर्मनाशकं कर्मपाशमोक्षशर्मदायकं मे स्वर्णवर्णशेषपाश शोगमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता धर्मनाशकं कर्मपाशमोक्षशर्मदायकं मे स्वर्णवर्णशेषपाश शोगमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता धर्मनाशकं कर्मपाशमोक्षशर्मदायकं मे स्वर्णवर्णशेषपाश शोगमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता धर्मनाशकं कर्मपाशमोक्षशर्मदायकं मे स्वर्णवर्णशेषपाश शोगमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता धर्मनाशकं कर्मपाशमोक्षशर्मदायकं मे स्वर्णवर्णशेषपाश शोगमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता धर्मनाशकं कर्मपाशमोक्षशर्मदायकं मे स्वर्णवर्णशेषपाश शोगमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता धर्मनाशकं कर्मपाशमोक्षशर्मदायकं मे स्वर्णवर्णशेषपाश शोगमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता धर्मनाशकं कर्मपाशमोक्ष जगत्पति काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता धर्मनाशकं कर्मपाशमोक्षशर्मदायकं मे स्वर्णवर्णशेषपाश शोगमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसता नीट सर्वांना मी सांगितलं आता काय म्हणते काय